अस्सलाम वालेकुम, खबरदार में खुश आमदेद। मैं हूँ आपका होस्ट आफ्ताब इकबाल। ख़वातीन हज़रात, आज शो का आगाज़ करेंगे उस मसले से जो बतदरीज हमारा माशरती नासूर बनता जा रहा है, और वो है भिखारी कल्चर और उसकी तरवीज। आज इस हवाले से हमने बुला रखा है डमी म्यूजियम से चंद भिखारियों को। मुझे यार तुम भी फकीर हो? अल्लाह ना करे जी, क्या बात कर रहे हैं आप? वैसे हजम तो ਉਹਨਾਂ ਦੀ ਕਨਵੇਂਸ ਲੱਗ ਰਿਹਾ। 250 ਮੰਗਤੇ ਦੇ ਅੰਡਰ ਹੈ ਜੀ, ਮੋਟੇ ਦੇ ਬਲਕਿ ਇਹਦੇ ਅੰਦਰ ਹੈ। आज हम इस डिस्कशन को दिलचस्प तरीके से आगे बढ़ाएंगे, लेकिन उससे पहले डेट लाइन कुवैत की एक खबर भी है हमारे पास। जी नायाब। खबर है कि सड़कों पर भीख मांगने वाला गैर मुल्की 50,000 दिनार का मालिक निकला। सर ये पाकिस्तानी कितना बन गया? पाकिस्तानी तकरीबन 2.5 करोड़ रुपया। ये कुवैत में वाकया हुआ कि एक बंदा वो कहते जनाब मैं डिपोर्ट हो रहा हूँ, मैंने अपने घर वापस जाना है, मेरे पास किराए के पैसे नहीं है। कहते ये 3 साल से यही मांग रहा है, इससे टिकट ही नहीं इकट्ठी हो सकी। उन्होंने चेक किया तो तकरीबन 2.5 करोड़ पाकिस्तानी रुपए। ये इससे गलतफहमी में मुब्तला ना हो जाए कि ये पाकिस्तानी था। हमने कुछ तहकीकात करने की कोशिश की। वो कहते जी एशियाई बाशिंदा है, खुद हुकूमत दबागी वहाँ की। ये इंडियन भी हो सकता है, पाकिस्तानी भी हो सकता है, दोनों के साथ कल्बी मरासिम है अरबों के। आजकल इंडियंस के साथ तो बहुत ही अच्छे हैं। मोस्ट प्रोबेबली ये इंडियन होगा या बांग्लादेशी। बांग्लादेशी हो तो उसके लिए कोई ऐसा रवादारी का मुजाहरा नहीं करते, और श्रीलंकन के साथ तो बिल्कुल ही नहीं करते। लेकिन ये जो दबा देने वाला, छुपा देने वाला कल्चर है सरकारी सतह पर, यह भी बड़ा खतरनाक और बड़ा परेशान कुन है। हमारे यहाँ 2016 में एक वाकया हुआ कि सऊदीया में पाकिस्तानी पकड़े गए कोई 17-18, और वो भिखारी थे प्रोफेशनल। ये आपको पता है रमजान के फौरन बाद ये जो 2-2.25 महीने हैं, ये जहाज के जहाज भर के ले जाते हैं। मतलब मैं शायद मुबालगा कर रहा हूँ कि जहाज के जहाज, लेकिन इनकी ख्वाहिश तो ये कि बहरी जहाज भर के लेके जाएं, क्योंकि यहाँ पर बहुतात है बेकार लोगों की, कुछ नहीं करते तो उनसे भिखारी बनाकर काम लेते हैं। वो एवरेज करोड़ों कमाता है इस दौरान पर बंदा। आधे पैसे खुद रखता है, आधे एजेंट रखता है। चुनांचे 3 सरकारी अफसरों के नाम पाकिस्तानी हुकाम दबा गए। ये है वो जुल्म जिसकी वजह से आज तक पता नहीं चल सका कि माफिया कौन रन कर रहा है। आज की गुफ्तगू में मौजूए सुखन ये भी होगा। अच्छा भाई, जनाब अली आप क्या हैं? ट्रैवल एजेंसी जनाब अली। लो अब समझ आई कि ये तो मांगतों का भी पीरो मुर्शद है, ये तो उनसे भी बदतर है। आप पहले मेरी बात सुनेंगे पूरी, फिर कोई और बात करेंगे। देखिए ये शख्स जो है, ये एक दर्जी है, टेलर मास्टर। अब मैंने इसके तमाम डॉक्यूमेंट्स तैयार किए, वीज़ा वज़ा हर चीज़ इसको वहाँ भिजवा दिया। अगर ये वहाँ जाके मांगता है, इसमें मेरा क्या कसूर है? ये औरत, इसको मैंने खादमा बनाकर, एक अरबी की, वहाँ मैंने इसको भिजवाया। खादमा क्या? जिसे आप इंग्लिश में बेबी सिटर कहते हैं। अच्छा अच्छा। अरबियां दे बच्चे भी तो 100 होंगे ना। अब आप मुझे बताएं कि ये औरत बेबी सिटर के तौर पर वहाँ गई, अच्छा, वहाँ जाके अगर ये मांगती है, मेरा क्या कसूर? आप मुझे सिर्फ ये बताएं कि आपके खिलाफ 2 मरतबा दरखास्त आई ना, शिकायत आई ना आपकी? जी आई। तो फिर आप पकड़े क्यों नहीं गए? तो भाई ये बात उनसे पूछें जिन्होंने मुझे छोड़ा। एक चीज साबित नहीं, छोड़ दिया। देखा ना, यहाँ पर साबित होना भी तो प्रॉब्लम। ये एक छोटे लेवल की बात है, ये ना तो साबित हो सकता है क्योंकि मैं नहीं, छोड़ दें, फिर बहुत से लोग इसमें धरे जाएंगे। कौन से धरे जाएंगे? अगर मैंने ये बात खोल दी आज। क्यों नहीं खोलते हो? नहीं मैं करता ना। देखा ना, ये है बेशर्मी। ये एक दूसरे को सपोर्ट करने वाला कार्टेल है, और अब वक्त आ गया है इनकी कलई खुलने का, और इनका भांडा फूटने का और सरे बाजार फूटने का। और ये जो बहाना बना रहे हैं ये बिल्कुल बेसरोपा है। कोई भी वहां पर जाके इस तरह मांग ही नहीं सकता कि बेबी सिटर के लिए भेजा है और जाके बाजार में मांगना शुरू कर नहीं, दे। वहां पर उन्होंने अब तरमीम कर दी है कवानीन में। ये जो गल्फ कंट्रीज है ना, जी वहां पर इसे बहुत संजीदगी से लिया जाता है। भाई ये बहुत बुरी बात है ये जो आप कर रहे हो। फौरन डिपोर्ट कर देते हैं अगर कोई भिखारी पकड़ा जाए। चुनांचे ये कारीगर लोग हैं, पता क्या करते हैं? कारीगरी भी तो है ना। फिर कहते हैं कि अल्लाह ने देखो कैसा जहन दिया हुआ है। ये शैतान के चेले हैं, उस जहन को इस्तेमाल नहीं करते अपने ऊपर के सीधे रास्ते से। अल्लाह ने जो रिस्क, एक बुनियादी बात, आज की गुफ्तगू
اس ایک بات کے گرد گھومنی چاہیے. ہم اسے بار بار ڈسکس کریں یا نہ کریں, لیکن آج کی ٹیگ لائن یہ ہے کہ آپ کا رزق لگا بندہ جو اللہ تعالیٰ نے لکھ دیا ہے وہ آپ کو ملنا ہی ملنا ہے, چاہے آپ اللہ سے لے لیں چاہے شیطان سے لیں. یہ جتنے کرپٹ عناصر ہیں, سیاسی کیا اور غیر سیاسی کیا, حکومتی کیا اور غیر حکومتی کیا, ان سب نے اپنا رازق انداتا شیطان کو بنایا. شاید وہ ایک وہ ایزی ہے, حالانکہ اللہ سے زیادہ ایزی کون ہو سکتا ہے. لیکن اللہ کہتے ہیں نا لٹھ نہیں مارتا مت مارتا ہے. واہ. اب بادامی باغ قبرستان میں ایک واقعہ یہاں لاہور کا, آپ کو سمجھ آ جائے کہ مت مارنے کی درخشاں مثال اس سے بڑھ کر ہو ہی نہیں سکتی. وہ چور ہے اور پتہ چراتا کیا ہے, قبروں سے بچے چراتا ہے. قبروں سے سر ہاں جی, مردہ بچے. قبر میں آپ کا کیا خیال ہے, چاکلیٹ کھانے جاتا ہے بچہ. ایڈی سنجیدہ گل چ جگت کرنی نہیں جگت نہیں, تم کہہ رہے ہو مردہ بچے, قبر سے مردہ بچے ہی نکالے جا سکتے ہیں. سر مینو ٹینشن ہے وے کہ وہ کردہ کی ہوئے گا. وہ اس کا استعمال دیکھو کیا کرتا ہے. اسے وہ سرے بازار چارپائی پہ لٹاتا ہے اور اسے بے کفن کرتا ہے, اسے پرانے چیتھڑوں میں لپیٹتا ہے اور کھپ ڈالتا ہے, کہتا ہے میری کل کائنات تھی, یہ مجھ سے چھن گئی ہے, اب مجھے اس کی تدفین کے لیے پیسہ چاہیے. اور ہمارے ہاں ایسے پسج جانے والے, ایسے متاثر ہو جانے والے کروڑوں لوگ موجود ہیں. اسی لیے میں گزارش کیا کرتا ہوں کہ جو سڑکوں پر پین ہینڈلنگ کرتے ہیں, مانگتے ہیں, ان کی خدمت نہ کیا کریں. آپ کی یہ خدمت, آپ کی یہ نیکی کاؤنٹر پروڈکٹیو ثابت ہو رہی ہے. اس بنا پر ترویج ہو رہی ہے اس جرم کی جو بیکاریوں کے نام پر ہو رہا ہے. سر یہ بندہ گرفتار ہوا کہ نہیں؟ جی جی گرفتار ہوا, پھر اسی نے تو بیان دیا کہ میں یہ کرتا تھا. اور سر جب اس شخص کی والدہ کو بلایا تو اس نے کہا جی کہ نشے کی وجہ سے اس کو میں نے گھر سے نکال دیا تھا, اب یہ خرچہ پورا کرنے کے لیے بدبختیاں کر رہا ہے. یہ بھی ایک ڈفانگ ہے میں سمجھتا ہوں, کہ جیسے کلیپٹومینیا کا ذکر کرتے ہوئے ہنی البیلا نے ایک دفعہ کہا تھا نا کہ نہ پکڑے جاؤ تو یہ آپ کی کمائی ہے, پکڑے جاؤ تو کہا جی میں تو کلیپٹومینیا. ویسے بھی سر پاکستان جی فقیر ہو ہی بہت گئے ہیں, یقین. اس لیے کہ اس جرم کا ارتکاب فقیر کم کر رہے ہیں, آپ زیادہ جو دے رہے ہیں وہ کر رہے ہیں. اچھا, اب اس پہ مجھ سے کئی دفعہ لوگوں نے پوچھا کہ آفتاب صاحب ہمیں اللہ صبح سے لے کر شام تک کچھ 10 منٹ نیکی کی توفیق دیتا ہے تو ہم وہ بھی نہ کریں. آپ ہم سے وہ حق چھین رہے ہیں تو نیکی کیوں کرتے ہو بھی؟ جنت کمانے کے لیے. جنت اتنی آسان ہے کہ 15 منٹ کی محنت سے تمہیں جنت مل جائے گی. محنت کرو, پتہ کرو ارد گرد میں کون ضرورت مند ہے, کون سفید پوش مستحق ہے. اپنے رشتہ داروں میں دیکھو, جی سب سے پہلے انہیں دیکھو, پھر کسی اور کے بارے میں. حکم ہے اقرب فی الاقرب, کہ قریب ترین کو سب سے پہلے اول خیش بعد درویش. کہتے ہیں صبح کا آغاز صدقے سے کرنا چاہیے. تو صدقہ تھوڑی سی محنت مانگتا ہے بھائی, چیک کرو کہ کیسے کس کو دینی ہے. اور سر اس صدقہ کلچر نے لاہور شہر سے پرندے ختم کر دیے. سر دیکھو ہم نے چیلوں کو جو لوتھڑے کھلائے اس نے سارے پرندے بھگا دیے. ہماری فطرت ہے, یہ فطرت ثانیہ بن چکی ہے عبد الرحمن صاحب, کہ ہم طوطے, مینا, بلبل اس کے عادی نہیں ہیں. ہمیں چاہیے خونخوار لوگ, پرندے بھی, نیتا بھی, دوست بھی, ہیرو بھی. ہمارے ہیرو کون ہے؟ جو ڈکیت ہیں. یہ گنڈاسا کلچر کیا ہے؟ واہ, یہ بات اس طرف جاتی ہے. آج دیکھ لیجئے کہ آپ نے خوبصورت خوشنما پرندے, مجھے لاہور میں روبن تلاش کر کے دے دیں آپ, چھوٹے چھوٹی جو ہمنگ برڈ ہوتا تھا, وہ تتلی جتنا بڑا برڈ, اتنا حسین پرندہ, ایسی مینا, بلبل کچا کھا گئی یہاں کی چیلیں. میں پوچھنا چاہتا ہوں, بار بار پوچھتا ہوں ہمارے حکام سے, یہ جو آج بھی, کیونکہ میں پرسوں اسلام آباد سے آتے ہوئے I took a detour through شادرہ آیا میں, اچھا, اور میں نے دیکھا کہ راوی کے کنارے پر بھرمار تھی. سر نال ہی ناکا لگا ہے, وہ بھی نہیں کچھ کہندے ہونا. اس لیے کہ ناکے والے پیسے لیتے ہوں گے. کیوں بھائی؟ سر میں تو انج پوچھ رہے جی میں ناکا لایا ہوں. زیادہ تر وہ پولیس والے اس طرح سے ہوتے ہیں. یہ ساری گفتگو کا ہمارے ساتھ کیا تعلق ہے؟ وہ تو باہر دے ملک بندے بھیجنا, پاکستان دی بدنامی نہیں, اتنے مانگ دے جا کے. یہ لوگ مانگتے ہیں بھیا, میں نے آپ کو بتایا کہ یہ ٹیلر ماسٹر ہے. پہلی بات تو یہ کہ میں مانتا ہی نہیں ہوں کہ یہ ٹیلر ماسٹر ہے.
اس کو مشین چلانی نہیں آتی ہوگی. کیوں بابا جی آپ مشین چلا لیتے ہیں؟ نہیں جی میں تو ایویں تروپے شروپے لا لینا. یہ ہے ٹیلر ماسٹر. یہ کون ہے؟ یہ سر پلمبر ہے. اسے بولنے دو نا. ہاں یہ ٹوٹیاں شوٹیاں نہیں ٹھیک کرتے ہیں پیپ شیپ ہونے. اس کو یہ تک نہیں پتا کہ پلمبر ہوتا کیا ہے. پلمبر. گوتم پلمبر. یہ سر گوتم پلمبر کی ہے. گوتم نیلمبر کیریکٹر ہے آگ کا دریا. آگ کا دریا. اس کا ہیرو ہے گوتم نیلمبر. اب دیکھیں نا اس نے مجھے کہا کہ میں اچھا پلمبر. اس نے پوچھنے کی زحمت ہی نہیں گوارا کی کہ آگ کا دریا کیا ہے. اور سر میں دیکھی آگ کا دریا محمد علی شمی مارا. وہ فلم ہے آگ کا دریا. یہ ناول ہے قرۃ العین حیدر قرۃ العین حیدر کا. یہ وہ آگ کا دریا ہے جس میں آپ نے جانا ہے اور ڈوب کے جانا ہے. ایک آگ کا دریا ہے اور سوج کے جانا ہے. اور سوج کے جانا. اچھا سفارشی کون ہے تمہارا مجھے یہ بتاؤ. ابھی آپ نے اپنی گفتگو میں کہا کہ 3 لوگوں کو حکومت نے دبا دیا. ہاں جی وہ پہلے پتا کریں نا کون ہے. 20 دفعہ بتا چکا ہوں کہ 2005 میں حج پہ گیا تو وہاں میں نے دیکھی بہت ساری بے قاعدگیاں. کوئی اوور ری ایکٹ کر گیا شاید. ریزن جینون تھی لیکن اس کمپنی کا مالک قدرے شریف آدمی تھا. اس کی بیوی بڑی بڑھ بڑھ کے بولتی تھی. میں نے کہا میں ذرا تھوڑا سا اس کو سبق اور سکھا رہا تھا. بڑی اچھی طرح سکھا چکا تھا. ان کو پھیرے کافی سارے لگ چکے تھے لیکن جو ہونا چاہیے تھا وہ نہیں ہو سکا کیونکہ جو متعلقہ وزیر ہے وہ خود آ گیا. وہ ہیرنگ میں آ گیا. میں ہیرنگ میں جاتا تھا تو وہ آ گیا کہ آفتاب صاحب میرے کہنے پہ معاف کر دیں. میں نے تب بھی معاف نہیں کیا تھا لیکن اندر خانے اس نے معاف کر دیا. پتہ کون تھا وہ؟ ہمارا دوست, ہمارا جگری یار. نام تو بتائیں. چلو چھوڑو رہنے دو اب ایسے. اور اسی جاندی کلچر نے ہمارے اداروں کو تباہ کر دیا ہے. آپ کسی افسر پہ ہاتھ ڈالیں کوئی نہ کوئی سفارش آ جاتی ہے. کیا یہ ممکن نہیں ہے کہ ریٹروسپیکٹ میں ہم ان 3 سورماؤں کے نام نکلوائیں جو سعودیہ میں کارٹل چلا رہے تھے؟ سر ممکن ہے انشاءاللہ کوشش کریں گے. اچھا جی ایک کوشچن لے لیں پہلے. جی سر بھکاریوں کے سدباب کے لیے آپ حکومت کو کیا مشورہ دیں گے؟ حکومت کو ہی مشورہ کافی نہیں ہے, پورے معاشرے کو مشورہ دینا چاہیے. حکومت اس کا حصہ ہے کہ ایک تو بجٹ میں اضافہ کروائے, ان بیچاروں کی قسمہ پرسی ختم کریں, پھر جو قانون ہے اس پر عمل درآمد کروایا جائے, ان کے لیے پناہ گاہیں. یہ ایک انٹرسٹنگ چیز ہے جو بن رہی ہے, جو آہستہ آہستہ یہ کلچر پنپ رہا ہے, اچھی بات ہے. لیکن سختی سے جس کے اوپر عمل درآمد کی ضرورت ہے وہ یہ کہ جس طرح سموکنگ کے خلاف ایک بڑا اچھا سٹیپ یہ کہ سکولوں اور کالجوں سے اتنے 100 گز کے فاصلے پر آپ سگریٹ نہیں بیچ سکتے. اسی طرح جیسے کینیڈا میں قانون ہے کہ آپ بس سٹاپ, اے ٹی ایم یا کوئی بھی پبلک پوائنٹ اس سے 200 گز تک پین ہینڈلنگ نہیں کر سکتے. یہ جرم ہے, اسی وقت پکڑ لیں گے آپ کو. تو ان چیزوں کو پہلے تو لیجسلیٹ کروائیں اور اگر کر لیں اس پر عمل درآمد ضروری ہے. جی سر اشاروں پر کھڑے فقیر مافیا ڈکیتیوں میں بھی ملوث پائے گئے ہیں. آپ لوگوں کو کیا احتیاط سجیسٹ کریں گے؟ اس پر سب سے پہلے تو یہ کہ شیشہ ہی مت کھولیں. وہ کہتے ہیں نا جاپانیوں نے فرش صاف کرنے کا بہترین طریقہ یہ نکالا کہ وہ فرش گندا ہی نہیں کرتے. تو آپ شیشہ کھولیں ہی مت, اور اگر کھولنا بھی پڑ جائے تو کوشش یہ کریں کہ نظر رکھیں ادھر بھی اور ادھر بھی, کیونکہ ایک طرف والا آپ کو باتوں میں لگاتا ہے, دوسرا پیچھے پڑی کوئی چیز وہ اٹھانے کی کوشش کرتا ہے. تو یہ بڑی بدقسمتی کی بات ہے کہ ہم فقیروں کا ذکر کر رہے ہیں, لگ اس طرح رہا ہے جیسے اچکوں اور چوروں کا. یہ ایکچولی اکثریت ان میں سے وہی, اور کم از کم ان کے بچے تو یہ ٹھیک ٹھاک سکہ بند چور ہیں. اچھا یہ باہر ملکوں میں نہیں ہوتا ایسا؟ یہ باہر ملکوں میں نہیں, اس لیے کہ وہاں تم جیسے گینڈا صفت لوگ نہیں ہوتے, تم جیسے ٹھیکیدار یہاں پر ہیں. ہمارا سارے کا سارا بیڑا غرق ان جیسوں نے کر رکھا ہے ہر فیلڈ میں. یہ استارہ ہے اس ذلت کا. ویسے وہ فقیر نہیں معصوم لگ رہے میں نے. اب تم یہ اچھی خاصی خوش شکل خاتون ہے, اس کو خادمہ بنا کے باہر بھیج دیتے ہو. یہاں ہسپتالوں میں ضرورت ہوتی ہے دایا کی اور کئی کام کرنے والوں کی, اسے کہیں لگوا دو. باقی تیریاں خیرہ ہون میں تو کڈیاں چنگیاں گلنا کرنا ہے. تم اپنے آپ کو ذہنی طور پہ تیار کرو, میں تمہیں کہیں کام دلا دیتا ہوں. یہ آفر جو ہے یہ ان لوگوں کو آپ کیوں نہیں کرتے, یہ میل کو؟ یہ ریڈنڈنٹ ہے, اب ان کی اصلاح نہیں ہو سکتی. اس میں مجھے کچھ نظر آ رہی ہے کہ یہ نظر آ رہا ہے یار تینو فقیر نہیں ہے جی نظر آتا کہ رات نو نا شہنشاہ بن کے نکلتا فقیر.
अंधेरी रातों में ਬਾਗੀ ਨੇ ਕਦਰ ਕੀਤੀ ਹੈ ਮੇਰੀ ਇਹ ਬਾਗੀ ਨੂੰ ਤੇ ਅਸੀਂ ਰੋਕਿਆ ਇਹ ਤੇ ਦਿਨ ਚ ਤਿੰਨ ਕਦਰਾਂ ਕਰਨ ਨੂੰ ਫਿਰਨ ਡਿਆ ਇਸ਼ਾਰੇ ਦੇ ਮਾਨਾ ਕੋਈ ਫਕੀਰ ਨਹੀਂ ਡਰਦੀ ਇਹਦੀ ਗੱਡੀ ਨਹੀਂ ਖੜਕਾਉਂਦੀ मैं बिल्कुल नहीं देता जी इन लोगों को जो इशारों पे मांगते हैं नहीं मांगते हैं उन्हें तो आप कभी नहीं देते थे जो मांगती हैं उनके बारे में नहीं उनको भी नहीं देता ਇਹ ਪੈਸੇ ਨਹੀਂ ਦਿੰਦਾ ਫੋਨ ਨੰਬਰ ਦੇ ਦਿੰਦਾ ਕਿੰਨੇ ਲੋਕ ਹੋ ਤੁਸੀਂ ਇੱਥੇ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਇਹਨੇ ਕੀਤੀ ਹੈ और ਸੋਹਣੀਆਂ तुम चुप रहो इनने कीती है यहाँ पे अपनी ड्रामेबाजी मत करो तुम भी मुल्क की बदनामी का बायस हो कोई शक नहीं ये लोग बदनामी का बायस हैं। तो क्यों भेजते हो इन्हें फिर आपको क्यों बात नहीं समझ आ रही मेरे भाई मैं इसलिए नहीं भेजता ये जो कुछ वहां करते हैं हमारा तो होता है सीजन ये रमजान शरीफ और अब जाके आगे होगा रबीउल अव्वल में जो उम्रे का सीजन होता है जी जी उसमें हम इन लोगों को भेज देते हैं ये उम्रा भी कर लेते हैं ਅਸੀਂ ਆ ਕੀ ਹੱਜ ਤੇ ਵੀ ਚੱਲੇ ਆ नहीं वहाँ पे क्या हज करोगे ਹੱਜ ਨਹੀਂ ਕਰਾਂਗੇ ਸੀਜ਼ਨ ਲਾਵਾਂਗੇ बकवास कर रही तो पागल तो नहीं अब तब सबसे पहले तो पंजाब हुकूमत को कहें कि जो गदागरी एक्ट है इसको नाफिज तो करे हर इशारे पे यार 1 दर्जन से ज्यादा लोग खड़े होते हैं आपको तंग करने के लिए ਅਜੇ ਖੁਸਰੇ ਨਹੀਂ ਵਿੱਚ ਪਾਏ ਦਰਜਨ ਤੇ ਉਹ ਹੁੰਦੇ ਨੇ सर ऐसे वैश्विक किस्म के खुसरे आए हैं कहना नहीं कि खरा सरा कि आपको खौफ आता है बकायदा उनको देखकर वो इसलिए कि आधे से ज्यादा खुद साख्ता है हाँ जी ਗੱਡੀ ਇੰਜ ਖੜਕਾਉਂਦੇ ਜਿਵੇਂ ਇਹਨੇ ਲੈ ਕੇ ਦਿੱਤੀ ਹੈ ਸਰ सर आप तो ऐसे से नामों से पुकारते हैं ओ बबलू ओ मिठू मेरे सोने चन्न मखना की हो गया 150 कढ़ा ही ये चमन आइसक्रीम के सामने पता है ना वहाँ बड़ा इकट्ठ हो जाया करता है हजूम होता है तो आज से कोई 25 साल पहले मुझे उसने नॉक करके कहा सारी फैमिली वाले थे मेरी बीवी बच्चे तो कहते जावेद के अब्बा मुझे आज तक मेरे बच्चे छेड़ते हैं जावेद के अब्बा। मैंने कैसे पहचाना एक मुझे इसी तरह मांग रहा है तो मैंने गाना लगाया हुआ था कोई पंजाबी मैंने विंडो खोल दी खुसरे के आवाज तेज कर मैंने उसकी तरफ देखना शुरू कर दिया तो उसमें कोई अच्छा गाना क्या लगा होता और गाना लगा सी चलेंगी पखियां ਖੁਸਰੇ ਨੇ ਪੈਸੇ ਲੈਣ ਦੀ ਬਜਾਏ ਇਹਨੂੰ ਦੇਣੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰਤੇ मैंने यही तो उसे देखना था कि ये असली है कि नहीं ਇਸੇ ਚੱਕਰ 'ਚ ਹਰ ਚੌਂਕ 'ਚ ਡਾਂਸ ਵੇਖਦਾ ਇਹਨੇ ਇੱਕ ਸੀਡੀ ਰੱਖੀ ਹੈ ਉਹਦੇ ਉੱਤੇ ਲਿਖਿਆ ਹੈ ਖੁਸਰਾ ਸ਼ਨਾਸ तो खुद बताओ जो असली ख्वाजा सरा होगा वो थोड़ा सा तो नरम पड़ेगा ना गाना सुन के हाँ जी वैसे अगर देखा जाए तो टेक्निकली बात दुरुस्त है जो जाली होगा क्योंकि उसे तो ये काम आता ही नहीं ना मैंने फिर डांटा उसे मैं कहा दफा हो जाए जाली बंदा ही नहीं ठीक ਫਿਰਨਾ ਅੱਛਾ ਤੇ ਮੈਂ ਨੱਚ ਲੈਣਾ तो तीन हजरात हम लेते हैं एक ब्रेक हमारे साथ रहिएगा ਬਾਕੀ ਸਭ ਬੜੇ ਕਾਰੀਗਰ ਆਦਮੀ ਨੇ ਫਕੀਰਨੀ ਦੀ ਸੀਡੀ ਅਲੱਗਾ ਹੁੰਦੀ ਹੈ ਖੁਸਰੇ ਦੀ ਅਲੱਗ जिंदगी की हर धूप छाव में डालडा रहा आपके साथ तो अब डालडा की रेंज पर पाएं 200 रुपए तक की बचत जहां ममता वहां डालडा Why don't we change our behaviors? क्योंकि डिसिप्लिन की हमें आदत ही नहीं है। आपके पास फैसिलिटीज नहीं है कि हर एक को आप टेस्ट करें। इस टाइम पे हम ऑलमोस्ट सारे लोगों को टेस्ट कर रहे हैं जिनकी हमें जरा सा भी डाउट होता है हम उसका टेस्ट कर लेते हैं। किसको वेंटिलेटर पर रखूं और किसको वेंटिलेटर पर नहीं रखूं, ये सूरत हाल हो गई है अमेरिका जिस मुल्क में। जो डॉक्टर्स है वो इसको जज्बा जिहाद और शौक़ शहादत जज्बे से जो है वो आगे आए हुए हैं। लोगों को क्या हिदायत देंगे कि इस वक्त हमें क्या प्रिवेंटिव मेजर्स देंगे? हम आपके लिए बाहर खड़े हैं तो आप हमारी खातिर अपने घरों तक महदूद रहिए। हमारे मुल्क में हमारा सबसे बड़ा हथियार, सबसे बड़ा शील्ड है वो एहतियात है। बड़ी बदकिस्मती से हम लोग नहीं प्यार से सुनते, नहीं सीखते। कौम से हाथ जोड़ के अपील है
کہ خدارا ایک دوسرے سے کچھ دیر کے لیے دور ہو جاؤ. لوگوں کو یہ سمجھائیں کہ اس بیماری کا ایک واحد حل ہے، وہ ہے لاک ڈاؤن. دیکھیے Q&A پی جے میر کے ساتھ جمعہ سے اتوار رات 8:05 پر صرف آپ نیوز پر. जिंदगी की हर धूप छाव में डालडा रहा आपके साथ, तो अब डालडा की रेंज पर पाएं 200 रुपए तक की बचत. जहां ममता वहां डालडा. वेलकम बैक. ख़वातीन व हज़रात, आज का गाना हमने फिल्म पत्तन से लिया है. शायरी और मौसीकी दोनों बाबा जी चिश्ती की. नहायत शानदार आवाज़ ज़ुबैदा खानम और इनायत हुसैन भट्टी की. पेश करने जा रहे हैं बब्बू राना और साथ देंगी साइमा मुमताज़. वाह वाह वाह. बेड़ी दित्ती ठेलोए मुहब्बतां दा खेलोए रब ने कराया साडा पतना ते मेलोए. बेड़ी दित्ती ठेलोए मुहब्बतां दा खेलोए रब ने कराया साडा पतना ते मेलोए. तेरा इंतजार नी दिल बेकरार नी. सजरां दी बेड़ी साडी रब करे पार नी. तेरा इंतजार नी दिल बेकरार नी. सजरां दी बेड़ी साडी रब करे पार नी. हंस हंस लाया बेवा हंस के निभानिया. पलड़ जवानिया मुड़ के नियानिया. हंस हंस लाया बेवा हंस के निभानिया. ला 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 ला. असा नहीं हारना तुसा ना वसारना. तुसी सन डोबना ते तुसी सन तारना. असा नहीं हारना तुसा ना वसारना. तुसी सन डोबना ते तुसी सन तारना. तू ही मेरे हार दा वाली जिंद जान दा. तेरिया मैं तेरी बेवा रब साडा जान दा. तू ही मेरे हार दा वाली जिंद जान दा. तेरिया मैं तेरी बेवा रब साडा जान दा. ला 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 ला. आजा बेलिए पक्कीए सहेलिए. अखां नाल अखां दिल दिल नाल मेलिए. आजा बेलिए पक्कीए सहेलिए. अखां नाल अखां दिल दिल नाल मेलिए.
बेड़ी दित्ती ठेल ओए मुहब्बतां दा खेल ओए रब ने कराया साडा पतना ते मेल ओए ला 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 ला। सुपर सुपर। हालात मुश्किल हैं, कोई बात नहीं, हो जाएंगे सारे काम जैज़ वर्क फ्रॉम होम बंडल के साथ। अभी मिलाएं *117*14# और सिर्फ 100 रुपए के लोड में पाएं 10 GB डेटा और अनलिमिटेड जैज़ मिनट्स। क्योंकि डरना नहीं, बचना है। जैज़ केयर्स, दुनिया को बता दो। जिंदगी की हर धूप छाव में डालडा रहा आपके साथ, तो अब डालडा की रेंज पर पाएं 200 रुपए तक की बचत। जहां ममता वहां डालडा। मेरे परवरदिगार, तू गवाह है कि हमने बंजर खामोश जमीनों पे गुलशनों के बीज बोए, पत्थरों की चादरों में घर पिरोए, दर्द की स्याह रातों में रोशनी के दिए जलाए, डरे हुए बेनूर चेहरों पे झिलमिलाती हंसी सजाए। अपनी रहमत, अपनी कुदरत के साए हम पे बिछाए रखना। ए परवरदिगार, ये मोहब्बतों के, रहमतों के सिलसिले बनाए रखना। दुआ को बहरियाटा। वेलकम बैक। जी ना आप। खबर है कि मुर्गे के शोर से तंग हमसाया शिकायत लेकर अदालत जा पहुंचा। मुर्गा कितना का बेचारा शोर करता होगा। कैसा अहमक है तुमने, फिर मुर्गे को शोर मचाते सुना ही कभी नहीं। तुम्हारा पाला जब भी पड़ा है ब्रायलर मुर्गों से पड़ा है। इनकी कोई चीज नहीं निकलती शोर समेत। चवड़ा पहले दौर च मुर्गे की आवाज से तो लोग उठ पैंदे होंदे सन। में कोई शक नहीं, मुर्गा तगड़ा हो ना तो वो आपकी जिंदगी अजीरन कर सकता है। जी जी जी। इतना शोर है उसकी आवाज में, और वो फिर गलत टाइम पे। मैंने बहुत सारे मुर्गों से जान छुड़ाई इसलिए कि वो दोपहर के वक्त उद्दम मचाना शुरू कर देते हैं। हालांकि उनका टाइम सुबह है, बस सुबह शोर मचाएं, दैट्स इट। रात गए वो शुरू हो जाते हैं। ये वो 3-4 मुर्गे थे जो जान से सिर्फ इसलिए गए कि उनकी टाइमिंग आउट थी। मैं 100% श्योर हूं कि आपको मेरी बात पे यकीन नहीं आएगा, ऑडियंस को भी नहीं आएगा और व्यूअर्स की भी अक्सरियत को नहीं आएगा। यहाँ पर एक परिंदा है, सिर्फ मुझे पंजाबी में उसका नाम आता है टटीरी। टटीरी जो बहुत शोर मचाता है, टटा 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 करता रहता है। वो जानबूझ के तंग करता है सिर्फ डिस्टर्ब करने के लिए कि मैं इतना शोर मचाऊं कि यहां से चला जाए। और ये परिंदे करते हैं, परिंदों का स्टाइल है। परिंदे बाज़ औक़ात जो हैचिंग कर रहे होते हैं ना, हैचिंग सीजन में आप घने जंगल में दाखिल हो, आपके सर पे ठूंगा मारेंगे। बड़ी खुश शक्ल, वो लंबी टेल वाला, लॉन्ग टेल, येलो टेल वाला, वो तो मारेगा। क्यों? उसे पता है कि आप उसके बच्चे, अंडे, कुछ वो खतरे में है इस वक्त। वैसे आजकल टटीरियां असम्बली च बहुत खप है। मेरे रिसर्चर्स ने बताया कि स्विफ्ट बर्ड कहते हैं। स्विफ्ट बर्ड एग्जैक्ट टटीरी नहीं है, ये उसकी किस्म है, अजीज़ो कारम है। ये उसका मतलब फर्स्ट कजन कह सकते हैं। दूसरा मोर, इतनी करीह आवाज है उसकी। मैं आज ये जो गुफ्तगू हो रही है ना, इसमें बाकायदा लिख के आया था कि कहीं मैं भूल ना जाऊं, और मैंने
बड़े जल्दी حروف में लिख रखा है अच्छा जी कि मैंने आज उन मोरों का जिक्र करना है जो चोरों के घरों में बोलते हैं। मैं जा रहा हूं, अभी उधर जाता हूं। पहले मैं ये बता दूं कि ये मुर्गा फ्रांस का है। फ्रांस में ये वाकया हुआ और वो अदालत पहुंच गए हमसाए। वो कहता है कि जनाब मैं एक देहाती आदमी हूं, मैं फितरत को बहुत पसंद करता हूं, स्टेट ऑफ नेचर में रहना मेरी आदत है, तो इसलिए मुर्गे की आवाज़, भाई इतने तुम फितरत परस्त और फितरत पसंद हो तो गांव से शहर क्यों आए? ये जो शोर मचाता है ना मुर्गा, इसके लिए बेलफ आया। बेलफ ने इसके चीखने चिल्लाने की आवाजें रिकॉर्ड करके जाके जज को सुनाई कि जी शोर तो होता है। एनिमल एक्टिविस्ट ना बोल पड़े। नहीं, वो मालिक ने कहा कि जी मैंने 8-8 घंटे इसको दड़बे में भी रख के देख लिया है, नहीं हटता है, अब बेजुबान है, मैं क्या करूं? मुझे यकीन है कि ये रिलीफ मिलेगी और रिलीफ मिलेगी हमसायों को, क्योंकि ये सदमा जारिया मजीद जारी नहीं रहना चाहिए। सर ਤੁਸੀਂ ਮੋਰਾਂ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਸੋ। मैं 16 साल GOR में रहा हूं और मेरे इर्द गिर्द चंद करप्ट अफसरान भी रहते थे। सारे ही करप्ट नहीं थे, लेकिन वो करप्ट जो वाइल्ड लाइफ के अफसरान थे, वो कीमती मोर चिड़ियाघरों से मुख्तलिफ जगहों से अपने घरों में ले आते हैं बाप का माल समझ के ना। मैं समझता हूँ कि इसकी कानून साजी होनी चाहिए कि शहरी जो आबादी है जी उसमें इन चीज़ों को नहीं रखना चाहिए। टीले च पक्किया कुकड़ इनू वेख के रौला पाउण लग पैंदा। लोगों ने तो घरों में शेर और चीते भी पाले हुए हैं। देखो लाइसेंस के साथ रखें, जरूर रखें। सर ये कुत्तों के लाइसेंस भी होते हैं? ये कुत्तों का भी लाइसेंस वो और होता है। गेम डॉग का, पॉइंटर का, लैब्राडोर का लाइसेंस है, लेकिन वो जंगली नहीं है। जंगली जानवरों की बात ही वो कैटेगरी और है। तो आप कहें जी मैंने मगरमच्छ रखना है, मगरमच्छ अगर रखना है तो उसका लाइसेंस लें। कोबरा रखना है आपने, कोबरा इज अ जंगली जानवर। यहाँ पर कई लोगों ने हस्की भी रखा हुआ है। हस्की भी जंगली नहीं है। वो की डिफेंस रहता जी। आपने कोई जानवर रखा? मैंने तोता रखा था। भाई वो तो परिंदा हुआ ना, जानवर तो ना हुआ। परिंदा भी जानवर ही होता है। जानवर ही है वो जो आप कहना चाह रहे हैं वो चौपाया है। परिंद चरिंद इसमें कोई शक नहीं, दरिंद, लेकिन ये होते सारे जानवर हैं, बशमूल आपके, बशमूल हमारे। मैं भी जानवर, सारे जानवर हैं। इंसान को हैवाने नातिक कहते हैं। बहुत पढ़े लिखे बंदे उन्होंने तेन रिच जिहा बना देना। अच्छा जी, हमसायों की बात हो रही थी। हमसाए के बेपनाह हुकूक होते हैं। जी जी, ये बहुत बुरी बात है कि आपकी वजह से आपके हमसाए को कुजाइए कि उसकी आसाइश में इजाफा हो, उसकी राहत में इजाफा हो, आप उसके लिए आसानी करें, आप उसके लिए तंगी का बायस। हमसायों का मामला तो इस हद तक संजीदा है कि सहाबा कराम कहा करते थे कि इतनी ताकीद हो रही है दिन ब दिन इनके हुकूक के बारे में, ऐन मुमकिन है कि जायदाद में हिस्सा भी देना पड़ जाए। और एक और जगह पे हुक्म है, मतलब रिवायात मिलती हैं आपको कि अपना सालन जो है ना उसमें शोरबा ज्यादा कर लो ताकि बांट सको, साथ वालों के यहाँ भेज सको। लेकिन सर अब ये थोड़ा सा मैं इस पे इख्तलाफ करूंगा। आज आप ऐसा करते हैं तो वो आपके गले पड़ जाता है। ये आज की बात नहीं हो रही भाई, ये उस दौर की बात हो रही है जब सबका एक ही सोशल स्ट्राटा था। बिल्कुल। आप अगर आज किसी बहुत पॉश सोसाइटी में रह रहे हैं, आप उसके घर पेटी भेजकर देखिए आम की, वो कितना खुश होता। यकीन कीजिए मैंने चंद दिन पहले खुद कुक किए थे तीतर। इतने कम होते हैं कि बमुश्किल में 2-2, 3-3 भेज सका अपने दोस्तों को। इनमें से मुझे सबसे ज्यादा मजा आया, मेरा एक सहाफी दोस्त है, वो कहने लगा कि मैं और मेरे अब्बा खाने से रह गए थे, लेट आए, तो जो दाल साग था हमारे आगे रख दिया गया, एन बेल हुई बाहर, पता चला आफ्ताब साहब ने तीतर भेजे। हमारी उस दिन ईद होगी। नहीं ये होता है, देखिए दोस्ताना और बात है। यार तेनू उन्हें बैल बजाई सी, मैनू सालन चाहिए, तू क्यों देन गया उथे? तेरा ते अपना नहीं पूरा होंदा, तू अगे ਸਾਡੇ ਹਮਸਾਏ ਸਰ ਬਹੁਤ ਅੱਛੇ ਨੇ। ਅਸੀਂ ਜਿਸ ਗਲੀ 'ਚ ਰਹਿੰਦੇ ਆ सब एक दूजे के घर कोई कड़ी पकावे या कोई अच्छी चीज। शफीक रहमान लिखते हैं ये एक जमाना था जब लोग छतों पे सोया करते थे और छतें साथ साथ होती थी, उनमें दीवारें नहीं होती थी, ज्यादा से ज्यादा 2 फुट 3 फुट की आप खड़े होके लैक्स कर सकते थे। बिल्कुल। तो वो कहते हैं कि इतना सलूक था 2 हमसायों में कि रात एक हमसाया ख्वाब में बातें करता था, दूसरा ख्वाब में उसे जवाब देता।
حضرات ہم لیتے ہیں ایک بریک, ہمارے ساتھ رہیے. जिंदगी की हर धूप छाव में डालडा रहा आपके साथ, तो अब डालडा की रेंज पर पाएं 200 रुपए तक की बचत. जहां ममता वहां डालडा. एक अनदेखे दुश्मन के खिलाफ जैसे डटे हैं सब अपने अपने महाज पर, आप मीडिया नेटवर्क के कारकुन भी मुस्तनद खबर की फराहमी, दुरुस्त मालूमात की दस्तियाबी और शऊरी बेदारी के लिए तैयार हैं. दम बदम बेदार हैं हर कदम, क्योंकि एहतियात, अज़्म और हौसले से इस वबा को पछाड़ना है, एक नया कल उजालना है. वेलकम बैक. जी मायरा, खबर है हद से ज्यादा मोहब्बत करने और ख्याल रखने पर बीवी ने शौहर से तलाक का मुतालबा कर दिया. ये बड़ी वायरल है आजकल खबर, और हैरान कर दिया इसने. अक्सरियत तो ये कहती थी कि ये खबर ऐसे ही कंकॉक्टेड है, हकीकत से इसका ताल्लुक ही कोई नहीं. मिन सच है. शारजा का ये वाक्य गो के सन 2016 में इसके बिल्कुल बरक्स दुबई में एक केस आया था, ये गालबन अबू धाबी में, कि शौहर टाइम नहीं देता, बहुत मसरूफ रहता है, इसलिए मुझे तलाक दी जाए, मैं खुला लेना चाहती हूँ. तो ये उसका राइट है. राइट तो यहाँ भी है. सारे इन्नी मोहब्बत करने वाला खामद इहो जिहा दौर च कित्थों लभदा जी. इसमें कोई शक नहीं, लेकिन ये भी खिलाफे फितरत है और इसमें मजाह ना तलाश किया जाए. लोग समझते हैं जी ये दोनों मखौलिये से हैं, मियाँ बीवी, ऐसे ही वायरल होने के लिए, जैसे छिछोरपने होते हैं ना, वो चीप शॉट्स, उनमें से ये एक है. ऐसा हरगिज नहीं है. ये एक अजीब चीज होती है जिसको माहिरीन नफ्सियात कहते हैं ऑब्सेसिव लव डिसऑर्डर. ये ऑब्सेशन हो जाता है किसी को कि मैं इससे इतनी मोहब्बत करता हूं कि मैं मर जाऊंगा अगर ये ना हुई तो, या ये अगर ना हुआ तो मैं मर जाऊंगी. होना तो वैसे ये चाहिए, लेकिन ये अजीब आदमी है जो उसके बरक्स कि अगर ये ना हुई तो मैं मर जाऊंगा, और दूसरा हर वक्त प्रोटेक्टिव रहना, हर वक्त उसका ये ना करो, तुम्हारा ये ना. जैसे हमारे बड़े मशहूर आर्टिस्ट हैं अमानुल्लाह साहब, उनका एक सिंड्रोम है इसी तरह का अपने बड़े बेटे के बारे में. जब भी सर्दी बहुत है तुम ना आना, उधर अंधेरा बहुत है तुम ना जाना, गर्मी बड़ी कारी रहो, गर्मी बहुत है घर रहो, मैं टांगे पे आ जाऊंगा. ये बड़ी मशहूर लेजेंडरी बातें. ये है ऑब्सेसिव. एक किसी भी चीज का जरूरत से ज्यादा होना ऑब्सेशन बन जाता है. ऑब्सेशन एक डिसऑर्डर है जिसे बंदे भी नापसंद करते हैं और खुदा भी. चाची इन्नी मोहब्बत कर दी, कहती अगर तू कर रहा तो मैं मर जाना ही. कौन सी वाली चाची की बात? जेडी भी चाची चाची दी. अच्छा, हकीम अपनी अज़दवाज के बारे में कोई सीक्रेट रिवील नहीं करता, खास तौर पे उनकी तादाद के बारे में. सर साड़ियां ते बीवियां होंदियां ने, अज़दवाज पता नहीं किसे हुंदा ते कौन कहंदा है. अज़दवाज उसी की जमा है. ज़ौजा होती ना, ज़ौजा. यार सी एक लफ्ज़ सुन के याद कीता हुंदा, तीन और कह दिंदा साडू. सर वैसे अरब ममालिक में भी ज्यादा शादियों का रवाज है. वहाँ तो कल्चर है ना, ये एक जमाना था, स्टेटस सिंबल होता था. ते सर ओदा हक है तलाक लेन दा. खुला है ना, खुला. मैंने गुजारिश की है कि जब चाहे वो ले ले, किसी बात पे भी ले ले. उसकी अपनी तबीयत, मिलान, ज़ौक, पसंद नापसंद. इवन अमेरिका में एक औरत ने अपने शौहर से 18 साल बाद तलाक सिर्फ इसलिए ले ली कि इसने मेरे कहने के बरक्स ट्रंप को वोट दिया. चाची ताड़े को खुला क्यों मांगदी, तुसी हाथ नहीं धोंदे? यार सीरियस बात हो रही है. गुजरावाला में एक शख्स ने अपनी बीवी की बदसलूकी की बिना पर तलाक दे दी, सिर्फ इसलिए कि वो 2 दफा उससे घर में बर्तन धुलवाती थी, सुबह और शाम. वैसे ये कोई ऐसी बात नहीं है, मैं इसे रीजन नहीं समझता. बर्तन धोने से क्या तुम्हारा रंग मैला होता है?
باہر دے ملک تے سارے تو ہوندے نے بھائی میں جب تک امریکہ میں تھا مجھے باقاعدگی سے دھونے پڑتے تھے, مجھے سخت غصہ آتا تھا. لانڈری اور یہ برتن دھونا اس کی نسبت زیادہ مشکل کام میں نے اپنے ذمہ لے لیا. میرے سارے دوست آج تک مجھ پہ خوش ہیں, اور وہ تھی کوکنگ. میں کوکنگ کر دیتا تھا, ٹی وی دیکھتا تھا, کتابیں پڑھتا تھا, اخباریں پڑھتا تھا, مزہ کرتا تھا. اور یہ بیچارے لانڈریاں بھی کرتے تھے, ایون میرا جوتا تک پالش دوست کرتے تھے. کیوں؟ میں ان کے لیے ایسی کلاس کی چیزیں بناتا تھا. توا قیمہ نہیں, توا قیمہ نہیں, اور بڑی بڑی چیزیں. سر کتنے کرتے ہیں کوکنگ؟ امریکہ میں, اور کہاں سر امریکہ تو بہت بڑا ہے. میں کیلیفورنیا میں بھی کرتا رہا ہوں, اور ایسٹ کوسٹ میں واشنگٹن ڈی سی بھی کرتا رہا. سب سے اچھی ڈش کیا بناتے تھے آپ سے؟ بہت ساری ڈشز. کڑھائی بہت اچھی, توا قیمہ بہت اچھا. سارے کو جوا جیت لیندے بھائی سارے, مگر میں پائی روٹی دے کھوا. میں ہرگز اس طرح جوا نہیں کھیلتا تھا. میں نے 1-2 دفعہ نصیحت کروانے کے لیے, سزا دینے کے لیے کچھ دوستوں کی طبیعت درست کی تھی. اس بات کو غالباً 30 سال ہو گئے ہیں, وہ آج بھی یاد رکھتے ہوں گے. واشنگٹن ڈی سی والے صاحب اور ایک لاہور والے صاحب. بھائی جی ساری گل سننی ہے گی. اوئے ہوئے بھائی جی ایسا گل ہے کہ اے جڑی نا اے کو طلاق منگنی پے گی. دونوں میں سے کون؟ اے جڑی بلیک بیوٹی ہے دی گل ہو رہی ہے. اسی شرتے آ گئے ہیں یار, کتنے بدتمیز شرطے ہیں. شرتے جڑے ہوندے ہر جگہ تے بدتمیز ہوندے ہیں. امریکی شرطے تو بدتمیز نہیں سر, لوکی انہوں نے کھلو کے تصویراں لواندے نے. بہت تمیز والی پولیس. امریکی بھی ناروے میں دیکھ لیں, سوئٹزرلینڈ دیکھ لیں, نیوزی لینڈ دیکھ لیں, کینیڈین ڈینمارک, کینیڈا والے تھوڑے سے سخت ہیں. سختی نہ کریے تے عوام مندی نہیں ہے گی. تو پتہ ہے کیڑے ملک چ رہن رہے ہو. اچھا جی, معاملہ کیا ہوا ہے؟ سر دیکھیں, میں طلاق لینا چاہتی ہوں, میں اس کے ساتھ نہیں رہ سکتی. یہ کیا بے کی بات ہے کہ وہ آپ کی ہر بات مانتا ہے, سر تسلیم خم کرتا ہے, تو آپ کیا چاہتی ہیں کہ وہ برتن توڑے, لڑائیاں کرے؟ یہ کم پاگل پن ہے, یہ obsession, یہ ہر وقت جی کرنا. سر مجھے ڈرامہ چاہیے, تھوڑی سی ایکسائٹمنٹ چاہیے, آرگیومنٹ چاہیے. نہیں, آپ کیا ہمایوں گجر ٹائپ کوئی کیریکٹر کنسیو کیے بیٹھی تھی؟ دیکھیں, نارمل انسان ہونا چاہیے, یہ نارمل نہیں ہے. کیوں بھائی جان, کیا مسئلہ؟ سر آپ مجھے دیکھیے, آپ کو لگتا ہے کہ میں نارمل نہیں؟ یار یہ تو بہت نفیس آدمی. ایسے گل دا تے رولا نفیس ہے. تواڈے خلاف کیوں نہیں لوکی اڑدے؟ تسی کو پائی جاندے ہو فوری جا رہے پکے. حسن اس طرح کی بات گھر میں نہیں کی جا سکتی. لاؤ پکا. سر میں نے سوچا تھا کہ میں اسے ہمیشہ خوش رکھوں گا اور اپنی زندگی کا آخری دن بھی اسی کے ساتھ گزاروں گا. مجھے یہ بتاؤ, تمہیں کس احمق نے کہہ دیا کہ اس پلینٹ پر یہ آخری خاتون ہے؟ سر میرے لیے یہی ہے. کیوں اس قدر کمپلیسنٹ کیوں ہو تم, اتنا کنٹینٹ آدمی؟ اچھا, محبت کرتے ہو اس سے؟ ظاہر ہے سر. محبت میں تو پھر سب کچھ ہو. محبت ایک ایسا مرض ہے جس میں اللہ کسی دشمن کو بھی مبتلا نہ کرے. ایکسیسو محبت. وائٹامنز بھی ایکسیسو اچھے نہیں ہوتے. ہاں جی, ایک حد سے تجاوز کر جائے نا, اور جب محبت حد سے تجاوز کر جائے توبہ. اسی طرح نفرت بھی حد سے تجاوز نہیں کرنی چاہیے. نفرت ایک نیچرل جذبہ ہے. لوگ کہتے ہیں میں کسی سے نفرت نہیں کرتا, وہ جھوٹ بول رہا ہوتا ہے. اندر اس کے نفرت موجود ہوتی ہے, اس کا اظہار اس قدر تو اس کو احتشام سے نہیں کرتا. لیکن ایکسیسو نفرت بندے کے سٹیچر کو بہت نیچے لے جاتی ہے. وہ کس طرح سر؟ اب دیکھیں نفرت کا اظہار بندہ کیسے کرتا ہے. لڑکے نہیں, بندے کے پاس ایک میکنزم ہے. اب صرف میں اس تمثیل کے ساتھ بیان کر رہا ہوں, حقیقتاً ایسا نہیں ہے, ایک تمثیل ہے, مثال ہے. جی جی, کہ بندے کے پاس ایک ڈبہ ہے اور ایک برش ہے, وہ جب چاہے اس کو کالا پینٹ کرنا شروع کرتے. نفرت کا اظہار یہ ہوتا ہے. اسے یہ نہیں پتا چلتا کہ جو کینوس ہے نا جس پر وہ پینٹ کر رہا ہے, وہ اس کے دل کی دیوار ہے, اس کو سیاہ کرے جا رہا ہے, کالا سیاہ کرتا چلا جا رہا ہے. بھئی کیوں کر رہے ہو اسے کالا؟ تم وہ وقت ضائع کر رہے ہو. اس کو دل کو تو خوشگوار رکھنا چاہیے, اس کو خوبصورت رکھنا چاہیے. اسی لیے تو کہا گیا کہ خیر الامور اوسطہا. ہاں, نہ اس انتہا پہ جائیں نہ اس انتہا. ایبسولوٹلی. یہ جو بلیک اور وائٹ کے بیچ گرے ہے نا, یہ بڑی قیمتی چیز ہے. یہ ویسے تو ارسطوٹل نے بھی بہت کہا ہے, تذکرہ کیا اس کا, لیکن ہمارے نبی صلی اللہ علیہ وسلم ہمیشہ کہتے تھے بیان کے بارے میں کہ سب سے اچھا بیان مختصر بیان ہے, اور ایکسٹریم پہ مت جاؤ, درمیان میں رہو. درمیانی رستہ ہی سب سے اچھا رستہ ہے. اس بندے کے لیے بھائی جی میری گزارش ہے کہ تمہاری چوائس اچھی ہے, یہ اچھی خاتون ہے یقیناً ایسی, لیکن اگر وہ یہ چاہتی ہے کہ تم نارمل, کیونکہ تمہارا بیہیویئر نارمل نہیں ہے, کیونکہ تم آبسیشن کا شکار ہو اس لیے نارمل نہیں ہو, اس آبسیشن سے نکلو. اپنے آپ کو اس بات پر آمادہ کر لو کہ یہ دنیا کا آخری شخص نہیں ہے کہ نہ رہا تو تم ختم ہو جاؤ گے.
क्या अरबी भी है ना नाले भी बर्दाश्त करो असल गल ये हैगी कि मैं इस बंदे से ज्यादा तशद्दुद नहीं करता हैगा क्योंकि इसी तरह मैं मोहब्बत करता अपनी बीवी के नाल मोहब्बत नहीं होंदी ਤੁਹਾਨੂੰ पता भाभी नहीं हैगी मगर मेरी जैसी मोहब्बत आप नहीं कर सकते। इस मोहब्बत का क्या फायदा कि वो आपसे जान छुड़वाना चाहती है। लेकिन सर आप बताएं, क्या मेरा हक नहीं है खुला मांगना? अदालत ने तो इनकार कर दिया है। अदालत ने इनकार नहीं किया, उसने मसालियत के लिए आपको टाइम दिया है। इनकार अदालत कर ही नहीं सकती, आपका राइट है। सर साड़ी दोनों की ड्यूटी इस वास्ते तो लगी है कि अगर आप जे सुलह कर लें तो ठीक है, असि अदालत में दस देंगे। सर बहुत क्रीपी हो गया है ये, हर वक्त छुप छुप के देखता रहता है, काम पे नहीं जाता, फोन को चेक करता है। सर इतना कौन बर्दाश्त करता है? एक पर्सनल स्पेस भी कोई चीज होती है। मैं आपकी पर्सनल स्पेस में नहीं जाता, और आप प्लीज थोड़ा आहिस्ता बात कीजिए, आपको वैसे ही ब्लड प्रेशर हाई रहता है। हाय मैं मर गई। ज्यादा लाउड ना हुआ करें। इसलिए प्यार नहीं हैगा, चुड्डू हैगा। चुड्डू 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 समझते हो ना? नहीं चुड्डू इस हद तक नहीं गिरता, ये मोहब्बत है जो आपको गिराती है। और मोहब्बत मैंने पहले भी कहा है, या बहुत बड़ी सजा है या बहुत बड़ी आजमाइश। थोड़ा जिहा टाइम सानू भी दे दियो, मैं भी ऐसे कम आया। तो यार ये बड़े दिन बाद फिर आ गया। अगर तुमने कहानी शुरू की ना, घर से निकले हो दही लेने। नहीं जनाब एहो जी गल नहीं, मेरा असल च दुबई चौलों का कारोबार है, हर तरह का चौल, टोटा भी मेरे को हुंदा, टोटा बहुत ज्यादा बिकता है, बहुत अच्छा पकता है। किसी ने इससे पूछा है कि टोटा अच्छा पकता है या बुरा पकता है? ये इधर ही- मनहूस हमारी जान क्यों नहीं छोड़ता? मैं जनाब उधर ही आ रहा हूं। भाई वो गल कर, तुम्हारी बहन ने तलाक हो रही है, वो गल करो। बहन ਤੁਹਾਡੀ खुला लैन रही है। वो खुला ले रही है। हां वही गल ना जी। जनाब शुक्रिया तुसी नहीं मैंने तुम्हें नहीं कहा, मैंने इन्हें कहा है। मेरे वाले तुसी तवज्जो दियो, इस बारी मुंजी नहीं चंगी हुई, मैं सोच रहा बिजनेस तबाह हो जाएगा। सर हाँ जी, मैं इसके साथ गुजारा कर लूंगी, आप इसको चुप करवा दें प्लीज। अरे की वजह कुड़ी दी ताबेदारी बर्दाश्त क्यों नहीं करदी पई? इसलिए कि अननेचुरल है। एक छोटी सी मिसाल है, आप शहर में रहती हैं ना जी, आप तो थोड़ी सी देहात के साथ ताल्लुक लगता है आपका। जो खालिस शहरी हैं उन्हें कहे एक बड़ा गिलास खालिस दूध का पी के दिखा दे, देसी घी मक्खन खा के दिखा दे, पेट खराब हो जाएगा, उसी वक्त पेट खराब हो जाएगा, बदहजमी हो जाएगी। इसी तरह ही अताउल्लाह कासमी का एक कॉलम है, रोज़न दीवार, पहली उनकी जो किताब छपी थी उसमें ये कॉलम है। उसमें एक कैरेक्टर होता है, वो फिल्म देख रहे होते हैं तो बेचारा 12 आने वाली टिकट लेने वाला कैरेक्टर इत्तेफाक से वो गैलरी में बैठा होता है, क्योंकि उसे मजबूरन वहां बैठना पड़ जाता है। अब हर बात पे वो ना पर तोलता है इस तरह का कि बड़क, एक जमाना था बड़क मारते होते थे, आगे हो गए। तो बेचारा देखता है इधर उधर, एनवायरनमेंट ऐसी है कि कोई जज बैठा है, कोई डॉक्टर है, कोई इंजीनियर है, मैं जेंट्री में फंसा। आखिर जब नहीं रहा जाता ना, तो ऊंची सारी आवाज में कहता हो शीदे ओ तू ही बड़क मार, मैं ते जेंट्री च फंसिया। मैं मोहब्बत के खिलाफ है, देखो ना मैं शादी की थी ना मैं मोहब्बत की थी, क्योंकि मैं शायर है वा शफाक मिट्टी। लो जी फिर एक शेर तानू मैं सुना रहा जरा। अभी तक याद कर रहे हो उसे, पागल हो तुम कसम से। वाह, शेर हो गया? नहीं नहीं, लम्बी बैर का शेर है। लम्बी बैर का शेर है। अभी तक याद कर रहे हो उसे, पागल हो तुम कसम से, उसने तेरे बाद हजारों बदल लिए। कैसा भाई क्या बात हैगी, कसमें दिल में दाद देनी हैगी। तुसी की क्या सी कि रोग और मोहब्बत में फर्क होता है? रोग और मर्ज में फर्क होता है, तुम सोए तो नहीं होते। अच्छा मर्ज क्या सी? मर्ज नहीं होता, मरज। मरज में फर्क होता है। उसी तनाजुर में शेर लिखा, बागी ओए ते के ऊपर पेश नहीं है। मैं सिर्फ शेर लिखा, चुप कर जो सोलना जरा। जिस तरफ भी देखूं तेरा ही अक्स मुयस्सर है आंखों में। वाह वाह वाह, चुप करो वाह वाह। जिस तरफ देखूं तेरा ही अक्स मुयस्सर है इन आंखों में, या कोई तुम जैसा है या सारी दुनिया तुम हो। ऐसा यार तुमसे तो बेहतर है वो पीछे बैठा हुआ है। शुक्रिया जनाब, तुसी मैनू दाद दी है। मैं वो चाहना कि बिजनेस वधे, मगर पाकिस्तान जो हालात होए पे ने जनाब, बिजनेस से मैनू चुप रहो। आज तुमने मुझे छोड़ा है। क्या यरगमाल बने हुए। आज तुमने मुझे छोड़ा है, कल मैं तुम्हें छोड़ूंगा। बाबा यही है। आज तुमने मुझे छोड़ा है, कल मैं तुमको छोड़ूंगा। आज तू मेरा बूथा तोड़ी, कल मैं तेरा बूथा तोड़ूंगा। अच्छा आज सुए इत्तफाक ये बाबा खामोश है हकीम, ਇਹੋ ਜਿਹੇ ਬਾਬੇ ਨੂੰ ਗਨ ਪੁਆਇੰਟ ਦੇ ਨਲਕੇ ਤੇ ਲੈ ਜਾਂਦੇ, ਨਹਾ ਇੱਥੇ कदीम हज़रात, आज के शो का वक्त खत्म हुआ। आपसे मुलाकात होगी इंशाल्लाह कल। इजाजत दीजिए, अल्लाह हाफ़िज़ नासिर।